एक छोटे से गांव म ओजस नाम के एक दयालु लइका रहत रहिस। ओ हर रोज पढ़ाई करय, बड़ों के सम्मान करय अउ सबके मदद करय। रद्दा म ओजस देखिस कि एक बूढ़ा दादा भारी बोरी उठाए परेशान होवत रहिस। मोर मदद कर दे। आव दादा, मैं बोरी ला घर तक पहुंचा देथंव। एही समय आकाश म तेज रोशनी चमकिस। यमराज अपन भैंसा म सवार होके प्रकट होइस। ओजस, तें दूसर मन के मदद करके मोर मन ला खुश कर देस। महाराज, दूसर के मदद करना त हमर फर्ज आय। महाराज, ए लइका के कर्म के किताब म नेकीच नेकी लिखाय हे। ओजस, मनखे के धन दौलत नहीं, ओकर अच्छे कर्म ओकर असली पहचान होथे। मैं हमेशा अच्छे काम करहूं। यमराज ओजस के परीक्षा लेबर एक सोने के थैली रद्दा म रखवा दिस। ए थैली मोर नइ होय सकय, एला मालिक ल लौटाना चाही। वाह, तें लालच ऊपर जीत हासिल कर ले। याद रख, झूठ, लालच अउ बुरे काम मनखे ला दुख देथें। मैं सच्चाई, मेहनत अउ ईमानदारी के रद्दा म चलहूं। एही सच्चा जीवन आय। ओजस गांव वापस आके सब बच्चा मन ला ए सीख सुनाइस। दूसर के मदद करव, झूठ झन बोलव, लालच झन करव। ओजस, तें आज सबके बर मिसाल बन गए हस। ओजस के सच्चाई, ईमानदारी अउ जनता के सेवा भाव ले खुश होके यमराज प्रकट होथे अउ जन सेवा करे बर सुपर। ओजस, मैं तोला सुपर पावर के वरदान देवत हव, सुपर पावर के उपयोग करबे। हव भगवान, मैं आपके उम्मीद म खरा उतरहूं। प्रणाम। महाराज, आप ओजस ल सुपर पावर काबर दे हव? चित्रगुप्त, धरती म बहुत बड़े संकट अवइया हे, जउन पूरा मानव जाति अउ धरती म विनाश के तांडव कर सकथे, जेखर कारण खुदे मनखे मन रइही। संकट बहुत बड़े हे, त ओखर ले बचइया ल घलो पावरफुल होना चाही। अउ ओजस एक अच्छा लइका आय हे। सुपर हीरो ओजस के कहानी देखना हे, त चैनल ल सब्सक्राइब अउ फॉलो करव, ज्यादा से ज्यादा कमेंट्स अउ लाइक करके शेयर करव। जय महाकाल।